बापू सेवा भायान रोज मजुरी करेन लगा दिनी। यानी बापू सेवा भाया काई दन मोळी वेचो लकडीरी, काई दन खडेर भारा वेचो। अब ई जावन करल रे सेवा भक्ती, हुड याडी तार भक्ती चानी करन केना कर। अब खड काटतो जाव न पुळ्या बांधन लार फेकतो जाव, ई देवी जको लार लार छोड छोडन भी करत शे। होटो पुरान देखो तो पुळ्या कती दिखाई नी। जना दुसरे दन वेला कशाला ती भारो लेगो, दुसरे दन बांध बांधन मुंड्यांग फेको, मुंड्यांग फेको तो ओर आंगळी कटा नाकी, आंगळी कटा नाकी तो लोईर धार बंद वेईनी। जना ओर पितांबरेर पाटो काढन पट्टी बांधी, तो आंगळी सरीक आंगळी वेगी, लोई बंद वेगो। आजी मानेन तयार छेनी। जना तिसरे दन पछे शिरशी खोळा माडे। शिरशी खोळार जोड गटला, जोड गटलारे माई जकोण धरती आकाश मुंडू पुरा दिनी, 33 कोटी देव बापू सेवा भायान हुरदे मता दिनी। चांदा सूर्या सरीक नेण कर लीधी, भाला सरीक दात कर लीधी। अन केन लगी की बोल कलाग सेव्या, भक्ती करायची कोनी। अब तू भक्ती करतो वीस तो ठीक छ कलाग, न येनेर बरोबर तोनी बसारलूच। जना बापू सेवा भाया वत हार मानेर काम पडो। जना बापू सेवा भायार केणो को देखिया कलागो भक्ती करू छू, पण तार मनेती कोनी, मार मनेती करू छू। तो कु करेची कलागो। तो या केलाग मन तार वचन चावतो। तो बेटा तोन एक वचन कोनी, सात वचन दूचू कलागो क। तो या कलागो म खेलू कोनी, धुजू कोनी। तो याडी तथास्तु के नाकी। या केलाग तोन मार जीभेर शेंडाप रेणू लागे, मार वाणी छूट जाय जको होटो लू कोनी। तो आजी याडी तथास्तु के नाकी। तो या केलाग मार से गौधन मन होटो चाय।